बड़ा होशियारी मारत हे, जात हँव मैं, समझ, मत आ मोर पीछे पीछे। हाँ, जा। होही कोनो यार दोस्त ना, तभे तो जात हँव, जात हँव करत हे। दिमाग खराब मत कर, मैं बता देत हँव। दिमाग खराब करत हे बस। चल निकल जा। हाँ, जात हँव। मोटा होके ताकत दिखा, ताकत। छोड़, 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 छोड़। ए भागा, ते बिना पूछे मोर से कैसे आ गे? काबर नहीं, हम मोर मर्जी से आए हन। कैसे तोर मर्जी से आ जाबे? नहीं आए हमन। मैं लाए हँव शादी करके त मोर। त लेके आएस त कैसे? त उसना दरुहा आदमी कर मैं नहीं रहँव। कोन दरुहा हे? तैं हरस, कोन रही? ज्यादा बात नहीं करत हे। करहाच हे, हईस तो दिखात हे अपन सगा सुरा से। प्यारी माँ से। तू मारत काबर हस? रहना हे ता। हट, नहीं जाँव मैं, हाँ। काबर नहीं जाबे वो? बोल दिया ना, मैं नहीं जाँव त नहीं जाँव। समझ आत कि नहीं आते? नहीं आथे मोला, ते जा भइगे। जा कहिथों त। नहीं जाँव, जा, का करबे? नहीं जाँव। नहीं जाँव। भागेन वो, भागेन वो। बात मार का समझ नहीं आत तोला वो। अरे मात का समझ आत कि नहीं आत वो? एला ना। चल, चल, उठी, चल। नहीं जाँव मैं, हट। छोड़ एला, छोड़। वो समझ आत कि नहीं आते? नहीं आथे। चल, कहता है। यार समझा, समझ नहीं आते, हैं? तो मारत काबर हस त? भागत भागत आगे, भागत भागत आगे, उठी ले। ए मोर संगवारी। जा नहीं, जा। चल। चल तो गिरा दूँ तोर ऊपर में। आ! देखा तो कोन लेगथे, आवा तो बचावा, जा। वो बदनाम कर देबे का? देख तो जबरदस्ती उठा के लेगथे मोला। सुना का? बे, गाँव के बहिनी दीदी मन ला छेड़त हस बे, हैं? मोर डौकी हे भाई, ये। तो डौकी तू इसने छेड़बे ओला। तो डौकी में नहीं, पाक नहीं ले सकूंगा, बता नहीं ले सकत। तो इसने छेड़बे तैं, हैं? छेड़त नहीं हो ना भाई। तो डौकी कैसे ओला छेड़ लेबे? शादी करके लाए हन, आए ला शादी करके। अगा भैया, एला मैं जानँव नहीं, जबरदस्ती उठा के मोला लेगत रहिसे भाई। बे, साला बेटा। चल, अरे, चल, वो हाँ भाई। चल, चल, भाग। हमर गाँव, मैं तो शादी करके लाए हन यार। हमर गाँव नारी शक्ति मन ला छेड़बे तैं। चल, भाग। अरे, तोर गाँव दमाद लइका हे, कोन गाँव के हरस तैं? कोन गाँव के हरस तैं? मैं तो एक हँव यार, मैं गाँव के यार। चल, निकल, निकल। कैसे डौकी होथे, समझ नहीं आय कहूँ। ए, आए हँव लेगे ल तभो नहीं जात हे, तो दुनिया भर के चिल्लावत हे कि मोर डौका नोहे कहिके। अउ यहाँ के आदमी मन ह दमाद के इज्जत नहीं करे, का गाँव हे? का गाँव? हमर गाँव आए तैं कि बे दमाद? फेंक के मार दूँ का, भागे करे ना। भागे, भाग, भागे मैं, भाग। भागे करे ना। चल, चल। ओ नहीं भाग, चल, फेंक के मारबे ना। त टेंशन मत ले बहिनी, गाँव के हमन भाटा बारी में दिखन। हाँ भैया, तैं सही बोले हो, गइस त मोला बोले लागिसे भाई। ए ले जी, बैठ, चल, मैं खाना लात हँव। ए, बहुत गर्मी हे ऊपर म ला, ऊपर म, ऊपर म खाहाँ। अरे, काबर मैं नहीं जाऊँ भाई, ऊपर म चल, बैठ तू, चल मेरा। अरे, समझे कर ना, ऊपर म नहीं, चल बैठ, चल बैठ। मैं ओती दीदी नहीं जाऊँ, काम बचे मोर, समझ दिमाग खराब मत कर, ऊपर म ले, क्या कहा था, बहुत गर्मी हे। नहीं, कही था तो चल बैठ। अरे, गर्मी में मर मुराई जहाँ मैं बतात हँव, ऊपर म ले चल। अरे, बैठ ना जी, ते एक बार मैं तो समझ नहीं आत का बता तो, कितना टाइम हो गया बोला तो। चल ना जी, नीचे में खाबे, चल ना। मैं ऊपरे में ही खाहाँ, गर्मी हे, एक तो लाइट वाइट कुछ नहीं हे, ऊपर में लेके आ चुप कर ले। हाँ, ऊपरे में खाबे, जानत हँव तोर नाटक ला, समझ गे। धन मिर्चा ला, धन चटनी ला, धन नमक ला, धन पानी ला, सारी चीज मैं नहीं लात हँव, समझ गे। के घाव उतर हा घरे बता तो, एक तो ऐसे पतली हँव, का अतना पतली हो जाओ। फिर समझ में नहीं आत का? जा, सीधा भाई लेके आ भात ला। लात हँव, दिमाग ला खराब करथस, 10 घाव उतराई चढ़ाई। अरे ला ना बो। लात हँव, दिमाग ला खराब करथस। 10 घाव चघा उतरा के चक्कर में तोर चक्कर में देख कैसे धर के लावत हँव। धर ना, अउ देखत हस बकर भैया। ता हाँ। रख। धर ही दे, पटक दे, बता दे। पटक ना, पटक दे, मैं तोला धर ना जी, एकदम। तो ओतको कस काम नहीं कर सकस वो। एकदम अलालिन डौकी हे भाई, माँ का। तोर दिमाग खराब हे, गंवा जातिस ता। जात हँव अम्मा ला बताहाँ, ओकर दमाद मोला मारिस हे। ए ओ अम्मा। का होगे बेटी? भागा? देख ना, तोर दमाद ह मोला मारिस हे। काबर मारिस हे ओ? दोती दइहाँ म गे रहेंव गोबर बीने त। दादा, ओकर इतना हिम्मत? अउ तोला का कहे, बैठ बैठ बतात हँव। का कहे? तोला का कहे जाने तोर दमाद ह? रकठी कहे तोला, चपटी मुँह के कहे, उसने कहे जाने, अउ उसने मैं बोले हँव ना, त तोर दमाद ह मारिस हे मोला। चुप, चुप, चुप। पर इतना हिम्मत, आन दे ओला, मैं बतात हँव। बिलवा ओकर मुँह म आगी लगाय। अउ का कहे, तोर अम्मा एकदम चकचक ले रहिथे, तैयार हुआ होथे, एकदम मॉडल जइसे कहिके कहिथे, अउ जगह जगह उसने लिखथे तोर बारे से जाने। दादा। अउ मैं बोले भी हँव कि काबर बोलथस मोर माँ ल अइसे बोल के, त तउ मारिस हे मोला। देखबे ना, हित मारा, देखबे। ओला। मारबे बेटी, हाँ, मारबे। बीच में मारहूँ, अइसे करके ओला ना, अइसे मारहूँ, देखबे। त तैं मोला काबर मारथस वो? मैं का जानत रहेंव अम्मा, मैं तो बतात रहेंव, तोही ला पड़ रही हूँ। बताथे? देख। त मैं तो अइसे, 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 अइसे बतात रहेंव वो। ओहो, का त मोला का पता? ए दरुहा ह पता नहीं कहाँ पिए बर पइसा पाथे। अउ अम्मा, तैं लेहे रहे ना मोर कान के मोर बर, हाँ सोन के शादी बर, ओही ला दरुहा ना बेच के सोनार दुकान म दारू पीथे ओह रोज के, जाने। त ये दे देख बजार म पहिने हवं। कइसे दिखत हे रंग म ढंग, देख मोर चूड़ी माला, मोर साड़ी माला, कइसे रंग म ढंग नइ हवय। अरे लेरही नहीं तो, तोला इतना दिमाग नहीं हे? हाँ, तोर दहेज म मैं एतेक जन जन सेंदूर दिए हंव, पेटी दिए हंव, मोला बंद करके नहीं रख सकत हस, तोरो दिमाग नहीं हवय। सोना सोना के बेच डारे हस। अम्मा, तहूँ मारथस, तोर दमांदो मारथे। कइसे नहीं मारहूँ, त कामे उसने करत हे। मैं तोर बाबू के इतना मोर बिहाव कर देना वो। तोर बिहाव करूँ? हाव। ए दादा, तोर अभी उमर नहीं होए बेटी। का मैं नहीं जानों का? शादी का देखत हस? देख तू कइसे बात करथे, वो मोर शादी कर कहिथे। करना तो करा, नहीं तो मैं जात हूँ। अइसने नहीं बोला बेटी, अभी तोर रेमट बोहात हे ना, नाक के है, त अइसने ओकरो बोहाही रेमट हा। हाँ, तो मैं पोंछ लूँ। कर देबे शादी। ओतका पोंछ लूँ कथे का, दिमागे से एकदम अड़ही ये हा। तोर दिमाग कहाँ गे टुरी? अरे, काबर मारथस तो? मोर शादी करे बर करना तो कर। देखा तो चौक कइसन चिल्लात हे वो तोर बेटी ल। जा दादा, तहीं बोल, हम नहीं बोलन कुछू। तोर बाबू ल आन दे, मैं बात करहूँ बेटी, तइसे मत कर। आ, जल्दी बुला बाबू ला तब। देखे, तोरे कना सीखे हे। का मोर कना सीखे हो? मोला मत कह, चेतान तोर बेटी ल चघा के रखे हे, बस नान बोटी नहीं हे। तोरे कना सीखे सब, समझे? का मोर कना सीखे हे? ना, तू इसने नहीं बोलती। शादी करूँ, शादी काकर कना सीखे हस रे तैं, हाँ, इसने सबो सिखाए हस। दादा, देख तो मैं नहीं सिखाए, मोर कती बद्दी वद्दी मत लान तैं, हाँ। जाना तो तुहर सबके ना पूरा मिली भगत रहिस हवय। अब एक ना ज्यादा होशियारी मत मार, समझे? पटर पटर हो गया, बोला जा, बारी में पूरा काम ह परे हवय, करबे ओला, एक ना बैठ के भारी जा तो ठीक, ठीक ले, मत गोठिया कर तैं मोला। बैठे बैठे बोजत हवय। मोर शादी करना तो कर, नहीं तो बात खत्म। तुमन जावा मोर दाई, तुमन जावा। लागे रहिथे डोकरी तोर बर मोर मया, लागे रहिथे। मार हर्रस भर्रस बहरत हे डोकरी, कइसे का बात हे? कइसे का बात हे? हाँ? आ गया का बात हे बोल के। आ नाचो दुनों कोई। तोला नाचे के सोचे हवय, हैं? तोरे चलती मा जो करो इस भर्रस ले दे दे चोला, हैं? काला भर्रस ले दे दे मैं? शादी करा दे, वो दे आग बाई के बैठे ना सुघर हे मोर दमांद ह, तेला मार बिरवा कहाथे। दाई बाबू ल बताबे त मोही ला गलत समझथे, ओकर ले अच्छा त बताना बेकार हे, मतलब दुनों झिन ला जो भी करे कुछ भी मोला मतलब नहीं हे अब। ओकरे भलाई बर कहिबे त मोही ला कहिथे, मोही ला तनतना चिल्लात रहिथे। ए भागा, जाबे कि नहीं जाबे वो? कहाँ जाहाँ मैं हा? हैं? कहाँ जाहाँ? मोर करा नहीं जास, मोर घर में नहीं जास, हैं? नहीं जावां। नहीं जाबे तोला ना, ही मैं धर के कुछ चार ना बतात हूँ। ये शादी करके लाहूँ ना तोला मैं, हाँ? तो शादी करके आए तो मतलब मैं जाहाँ? तोर आँखी फूट गए, नहीं दिखत हूँ मैं, हैं? का बोलत हूँ? नहीं जाँव मैं, हाँ, बस ते जा, भाई ते जा। चल, कहाँ समझ आत कि नहीं आते? तो मार मत ले, जे दिला ते दी जा ना। मैं नहीं जाऊँ, तोला शादी करके लाए हूँ ना। तो लेके आए तो कैसे? ते मोर प्रॉपर्टी है ना, है? मैं तोर नहीं हरँव, मोर दाई बाबू के हरँव, मैं बता देत हूँ, मोर लाख मत ते जा दोती। मैं शादी करके लाए हूँ, तोर दाई ददा शादी करके लाए, तो नहीं बता तो। मोर का छोड़। शादी करके तेकर मतलब ते कुछ भी कहत रही। मोर डौकी है, मोर डौकी। चल, कहाँ समझ नहीं आते। नहीं जाओ। अम्मा वो, बाबू वो, देख ना गा, जबरदस्ती ले गा। चिल्ला, चिल्ला। आवा तोर बा। कैसे मारा पीटा था मैं? अगा वाला प्यार से समझात हूँ गा। देख ना वो जबरदस्ती मोला ले गा देवे। प्यार से समझात था चला, है? अच्छा करो मारो, देख ना। अउ घिल्लात ले गत रहिस हे, बच गे त मोर लुगरा चिरा जाती। नहीं गा, प्यार समझात हूँ बाबू गऊ। मार मत ना गा। कितना समझाबे? अउ मार गा, अउ मार, अउ मार। ओ। जबरदस्ती जा। एती आ। ले, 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 ले। एती आ। त एला मारत काबर हस ले बता तो तैं हा एला। मोरे ल धरबे कते हा गा, एके दरी ले। काला धर हा ले बता तो। एला धरबे काला लगा। आयो हा। अउ तुम का कहे? तोर बाबू का कर लिही मोर, अइसे कि का कहत रहिस हे, तोर दाई ह चपटी मुँह के का कर लिही, अइसे कि अइसे कहत रहिस हे भाई। अरे बाबू, सोच बाय रहे का सुन ना, ओतको का कहे, सुन ना, सुन ना, का कहे ओतको मा, अउ पी के आगे कचर कचर करत हे, देख नहीं मारत हे। पूरा ऐसी तैसी करम। अगा देख। कैसे मारथस बे? देख बाबू, बतात हमें तोला, हाँ। ज्यादा लाग नहीं है वहाँ। ए, रुक, मैं तो बतात हूँ, देख बाबू, बतात हूँ, देख। शादी मोर का करेस ना, तो मोर प्रॉपर्टी ना, समझ गे? तोर प्रॉपर्टी नोहे तो जा, बड़का बड़का चुपचाप देख। शादी तोर प्रॉपर्टी, प्रॉपर्टी बोलथस बे? त मोर डौकी, मोर डौकी हो, समझ गे? मोर डौकी हे, मोर बेटी हो, अइसने करबे ते आगे यहाँ। शादी करे हे, जब तोर नोहे, तोर नोहे हो, समझ गेस ना? त काकर हे वो? मोर हे, मोर। मोर बेटी हे वो। मोर नाम म लिखा गे वो, मोर नाम म। नाम म लिखा हे। ए, सुना। मार, मार, मार जी, मार। मोर नाम म मार ना गा, दे दे, दे तो मार। ओ, तो चुपचाप रहियो मोर, ठीक? काबर चुपचाप रही हम? काबर मारे हस तैं? ओ धर के मुंह पी। नहीं भेजों, जा। नहीं भेजों। हट दोती। रुका। तोला शादी करके लाहूं कि नहीं लाहूं, बता तो। कोन मोर का करही, बता तो। अइसने मत समझथस तैं बर बिहाव ला, हैं? जा तोर बाबू ल लानबे अउ बात ये होही ओकर सो। तभे, तभे लेगे ला हंव का? तभे लेगे, अब तोर बाबू आही तभे भेजहूं मैं, अइसे नहीं भेजों। जा लान पे, भाग। लात हंव, लात हंव। हाँ, तभी बोले आजकल के लइका मन ना पूरा खिलवाड़ समझथे शादी। अब ओतका मत देख, तोर बेटी इसने शादी करहां कहत रहिसे, चिमनी मुंह के हवा। जात हंव, समझ गे? अरे जा ना, काला किथस तैं हा, हैं? जा। त पीछे पीछे का रहत हस? मैं कहाँ पीछे पीछे जात हंव? मैं गली में रेंगत हंव। गली में रेंगत हस, मोर मइके आके होशियारी मारत हवय। मइके कोन आए हवय? हम अपन ससुराल जात हन, हमू ह। ससुराल जात हस, ससुराल। तोला नहीं रहना, जा तैं हा, सीधा बाय, काबर कटर कटर करत हस? नहीं रहा, समझ गे? हाँ, नहीं रहत त मत रह, महूं ल तोर जरूरत नहीं, समझ गे? महूं ल तोर जरूरत नहीं, हाँ, मैं दूसरा बना ला हमें। तैं दूसरा, मैं बहू बना ला, हाँ। हाँ, तेकरे सेती जावत हस, दूसरा बनाहूं करके। त तैं काबर के दूसरा बना के, एक बता दो। हाँ, त तैं काबर जावत हस त? काबर नहीं जहाँ? काबर जाबे? नहीं त मतलब सरी काम ला करते रहे, एक ठो साड़ी दे दे, साड़ी दे के तेकरो बर नहीं, कइसे नहीं ला, कोरी खई का साड़ी हवे तो घर म। भले हव, सब ला मोर दाई दे, समझ गे? तोर दाई दे हे, घास सुघर तोर दाई दे दमन ले हस त भारी अकन तैं, हाँ। बड़ा होशियारी मारत हस, जात हंव मैं, समझ गे? हाँ, मत आ मोर पीछे पीछे। हाँ, जा। होही कोनो यार दोस्त ना, तभे तो जात हंव, जात हंव करत हंव। दिमाग खराब मत कर, मैं बता देत हंव। दिमाग खराब करत हंव बस। चल निकल जा। हाँ, जात हंव। अब मत आबे पीछे पीछे। काबर नहीं आहां? काबर आबे? काबर नहीं आहां? तो भाग ए मेर ले। तैं भाग। तैं मोर बात ला नहीं मानस ना? नहीं मानव। काबर नहीं मानबे? वापस घर चल। मैं बता देत हंव, सोच ले तैं, हाँ। नहीं मानस ना? नहीं मानव। बेनी म गांथ ले मोर मया ला, अरझे रहिहां वो। तोर ले अरझे रहिहां। तैं नहीं मानस ना? माँ कसम, एकर में मैं शादी करहूँ, मैं बता देत हंव। शादी करबे एकर में? हाँ, एकर में शादी करहूँ। शादी करबे मोर में ना? शादी करबे? हाँ, जा कर ले। जात हंव, बतात हंव अपन दाई बाबू ला, हाँ, जा बता दे। होशियारी मारथे तो होशियारीगिरी निकल जही। बिहिनिया बे मझनिया चले जाबे, अउ ये संझा बे। करथस गा? अरे वो मोर डौकी ना, डौकी, मोर डौकी हे ना। कइसे छेड़थस गा? अरे छेड़त नहीं भाई, वो मोर डौकी हे ना। जेला देखबे तेन एक झन ओती छेड़त रहिसे, अउ तेती छेड़त हस। गाँव के मन ओसने का, जेती देखबे तेती छेड़त रहिथे। अरे वो बात नहीं हे भाई, वो मोर डौकी हे ना। ये तो डौकी हे। अरे नहीं कहत हंव मोर भाई, मोर बात ल सुन, मोर डौकी ना रिसा के चल दे, ओला मनात रहेंव जाने। तैला काबर छेड़त हस? अरे मैं तोला नहीं कहत दीदी, मैं तोर पाँव पड़त हंव, मैं, अरे मोर डौकी मोर छेड़त हे का तोला, छेड़त हे? अरे नहीं जान। ते काबर छेड़त हस एला? अरे मैं छेड़े नहीं हंव भाई मैं हा। छेड़त काबर हे? अरे मैं छेड़े नहीं हंव, मोर डौकी रिसा के चल दिस, ओला मनात रहेंव, ओला झलवाए बर ना एकर हाथ, एकर तीर म आंव भाई, अउ कुछ नहीं करंव, मैं नहीं जानंव। कइसे करबो? मैं नहीं जानंव दीदी, मैं माँ कसम नहीं जानंव। छेड़बे तैं? मैं नहीं जानंव भाई, मैं नहीं जानंव भैया, छोड़ दे भैया, मैं नहीं जानंव। अरे, मैं नहीं जानंव भैया। भाग, भाग। पानी मारत रहिथस, हट। मैं नहीं जानंव। भाग। बाबू। मार, शादी करहूँ, शादी करहूँ कहिके। मैं नहीं जानंव मोर शादी करा। अरे, खुश रही, खुश रही। हैं, तैं कइसे आगे नोनी? तैं कइसे आगे दीदी? कइसे आगे, कइसे आगे? देती आना, देती, देती। देख ना बाबू, वो तोर दमांद ह गा कोन टूरी जगह शादी करा के कहत रहिस, मोला छोड़ दिस हे। ददा, दरुहा तोर मारिस पीटिस थोड़ी ना बेटी, बने करेच, आगेच हो, आगेच। ए ददा, सब्बो कोई दुख मोरे ऊपर गिरत लागत पूरा। मार, उहू घर म बइठ गे हे, उहू आगे। अउ देख टूरी ह मार शादी करहां, शादी करहां कहिके। शादी करा। अरे मार ले ना वो, नान चक फुफुंदी असन हाथ मार उड़ावत हे। मैं देखत हंव तोर दूनों दीदी ला। तोला तो समझे थोड़ी, सब डोकरा, सब पूरा तोरे चघाए हरे। तात मुही चला कहिबे खाली। त तहीं से तहीं मतलब बोझे हवच। मही तो बोझे हंव। पहले हवच। अरे त मैं बने हे कहिके दे हंव, ओकर दाई ददा मन बने बने गोठियाइस त मैं दे परे हंव भाई। चल तो दाई ददा मन बने हे, बाबू मन बने दिखिस हे। त मैं का जानंव अंदर म दांत हे कहिके। पता। तभे कहिथंव तोला, नोनी मन सो बुजुर बुजुर मत लगे रहे एकर कहिके। रात दिन बुजुर बुजुर लगे रही। का बुजुर बुजुर कहिथस बाबू, ले बता तो, हमन नहीं जावन, इहे रहिबो, हमन नहीं जावन। ले ठीक हे बेटी, इहे रहिहा। वो सब कोई पालन पोषण ला मैं करहूँ। सुन गा बाबू, मैं नहीं जांव, बता देथंव करिया बिलवा करा। ले भाई, ले जावा, वो तो धान हे ना, तेला जा सकेला, ले रहा। ले भाई, चल। चल, अति बर रख देबे बाबू, तेला। हाँ, हाँ, ले, ले भाई, जा ले। ढंग से बात करबे, ये कर तो समझिन करा। हाँ, हाँ। अरे साढ़ू, ते कहाँ इहाँ? अगा वो भागल वो रख ले हे मन ह। कोन ह? एहे मन ह, मोर पापा मन ह उहाँ के। अरे यार, मैं का बताऊँ, हमरो घर पुसैया रिसा के आ गे यार, माँ कसम। कुछ नहीं करे भाई, मात्र ना। अरे महूँ कुछ नहीं करे, चल भाई जाबो, चल। चल अब सबक सिखाबो, अगो, चल, चल। ते का करे पता है? कुछ मत करबे, आज जाके हे ना, भाषण में देबे ओमे, ठीक है? चल, चल, चल। अरे कोन चिल्लात मार? कैसे समधी? बता। मैं अपन बेटा ला के घाव के भेजत तो तीरा। हाँ, तो तोर बेटा मन के चाल ला नहीं देखत हस ते हा? महूँ तो देखत आत हूँ, लेकिन घर में तो ठीक रहिथे, तोर बर कैसे वो हाँ, तो घर में ठीक रहिथे, त इहाँ का हो जा रहिथे ला? ले बता तो, मार पी खा के आके मारथे, अउ बेटी ल मारे बर भेजे मैं। तोरो बेटी कुछ कहे होही, तभे तो उतना होता। तो का कहे मोर बेटी हा तो मारही ओला, मार, जात ध्यान में मारथे, जेती जात तेती मारे ल धर लेथे। कुछ बात लगथे तोला? नहीं बजे, दोनों तरफ ले ताली बजथे। दोनों तरफ ले ताली बजही। तोर बेटी ल मैं अपन बेटी बरोबर समझ के रखत रहे हूँ। त कैसे हो गे? ले बता तो, बेटी बरोबर समझत रहे त तोर बेटा कैसे मारथे? मार, गाली गलौज करथे। मारे नहीं है, देखे नहीं हूँ मैं, कैसे मार दिही? नहीं त मैं अपन आँखी में देखे हों तेन फोकट के। प्यार करत रहे तो उसने की दे रहे हो? प्यार करत रहे तो उसने करत रहे, का उसने कहिए? कोनो प्यार उसने करथे, प्यार मोहब्बत? तोर बेटी मन के गलती हे गा, देख बड़े बेटी भी आगे तोर साथ में। का गलती हे? के हो बे, तभे कैसे सही। का गलती हे? जा पूछ तोर बेटी ला, आज तक के हाथ लगा हे त पूछबे, जा बुला लेके आ तोर बेटी ला। हाथ नहीं लगा, मार दूसर दूसर से गोठियाबे। हाँ, तो उसने रिसाही त कैसे नहीं बोला, ले बता। ए, ठक तोर बेटी त बुला ले, आवा बेटी मैं रखा, हाँ, जा रख लूँ मैं, हाँ। हाँ, ले ना राख ले, कतेक दिन ले राखत हे, देखत पूरा जिंदगी भर ले राख ले, ले ना राख ले, देखत हूँ, कतेक दिन ले राखत हे तेला। ते ह कैसे करथस गा? आ हाथ मारस तंती नंदी शेर कस, अब मुसवा कस ये जगह हवत ते ना। कुछ बोलबे का? त भेजबे कि नहीं अपन बेटी ला? नहीं भेजों मैं, हाँ। जा जो करना है कर ले। नहीं भेजों मैं। नहीं भेजों। नहीं भेजस? नहीं भेजों, जा। मैं अपन बेटा के दूसर शादी कर। जा कर ले। गा, कैसे करथस गा तेहा गा? तोला बात बना बर भेजे हंव, लाए हंव त तेहा बिगाड़त हस। मैं करहूं तो ओकरे में शादी करहूं। नहीं, तोला भेजे ला पड़ही अब। कैसे भेजे ला पड़ही, बता तो। कैसे नहीं? अरे, अरे, अरे। मोटा होके ताकत दिखा। छोड़, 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 छोड़। मोटा होके ताकत दिखा। हाँ? बहुत हो गया तुम्हारा। अरे छोड़ ना गा। छोड़, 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 छोड़। बहुत हो गया। ए बाबू, छोड़, छोड़। अरे, बहुत, छोड़, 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 छोड़। छोड़, एकर हाथ तो ना। मोटा जैसे दम दिखाही तोला। अच्छा, चल, चल, चल। कौन है? शादी करवा। मैं ह नहीं जाऊंगा। मैं भागत मेर शादी कहाँ करहा था, बतात हमें तोला। अरे साले ते मर, अपन दुख ला तहीं जाना। हाँ, ले गा बाबू भाई के जेन गलती हो गे तेन हो गे, अब नहीं होय गलती। नहीं भेजों मैं, हाँ। का भेजा तुमन ला? उही उदिम करे बर फिर भेजा मैं तुम्हर सो। अब नहीं होय बाबू, गलती उलती कुछ नहीं होय अब। नहीं भेजन जी हमन, हाँ। भेजबे नहीं करा मैं, जाओ तुम कैसनो करो। ले ना गा, हो गे छोटे मोटे गलती तो होवत रहिथे, घर कुरिया म कैसे नहीं होत होही। अब ओतना तुमन ह नहीं समझत, कैसे बनही ले न बता न। भेज दे गा, अब कहाँ रही ले न बता नहीं। नहीं भेजा मैं, पाल के ला हाँ, पोस ला हाँ, आई बैठे बैठे खवा ला हाँ मैं, नहीं भेजबे नहीं करा मैं, जा। छोटे मोटी गलती बोलत हे, लेके कुछ कुछ मार, मारथो तुमन। जेन मेर दे, तेन मेर मारे। बाबू, हमन जाबो गा, समझे कर तहूँ हा। भेजबे नहीं करा, तुमन नहीं दे रही हा। भाई के बाबू, लड़ाई झगड़ा मत करा, कतेक दिन ला तुमन दिहा, ओकर ले अच्छा मैं जहाँ भाई के ओकरे बर। तो का करे ला आए रहे हो तुमन इहाँ आए कि मारा पीटा के मार? ले ना बाबू, भाई के इनका थोर थोर होथे ओतका कन बात। तुमन बने रखे हो, दाई ददा के बेइज्जती करवाए में। आवाज है थोड़ी सा के मुंह ला फुलो। तहु होगा, तीन तीन चार चार झन टूरी होके बैठारा था, भेजना पर ये दमान मेरा। कुछ बार सुन पहली, देख बाबू, छोटे मोटे बात में अभी मन हम मुंह फुलो के घर आ जही, हैं? तो कैसे बनही गा? तै समझदार है तो थोड़ा बहुत समझ लेगा। छोटे छोटे गुस्सा तो हर एक घर में हर घर में होथे, हाँ। अब तो ये सब चीजें छोड़ के नहीं भेजबे, फिर घर में बैठा ले, हमन जात हन किसे साढ़ू। हाँ। अरे। सियान होके दिमाग नहीं है गा तोर, ना। अरे फिर वही उदिम करही, फिर मैं कैसे कर हाले, बता तो। कहा था अब नहीं हो बोला था, तैकर बात पर भरोसा रखना, दोबारा होही तो फिर नाक के बैठार देबे। पोरो पोरो बात ला चिल्लावा था, गलती होगे तुहर, तो मन सॉरी, माफी मांगा कर मन से। ले गा, माफ कर दे गा बाबू, ले माफ कर दे। एक कनी हर घर में झगड़ा होथे, तुही मन बस नहीं है, माफ कर देवा तुही मन अकेला। अब इसने दोबारा नहीं होगा। हाँ, माफी करी मन ला। अभी मन इसने छोटे छोटे बात में मुंह फुलो के आ जाही त कैसे बनही गा, ले न बता ना। अब तुमन ला चेतात हाँ, छोटे छोटे गलती तुमन हाथ धर के आहू ना, तुमन ला नहीं है करा, बतात हो, नहीं रखा अपन घर में। छोटे छोटे बात ला एकदम धर के मार रिसा के आ जात हो। नहीं बाबू, ऐसा अब दोबारा गलती नहीं होएगा। ले बाबू, जात हन। हाँ, हमर सारी के ना बिहाव होही त आबो, चल बाबू, चल। चलो। चल, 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 चल। देखत हस चिमल ला? हैं? चार दिन मारत पीटत के इहाँ आए रहिस हे, अब कैसे करके एकर चल दिस? बैठे रहिस मुंह फुलो के कहा, कैसे? अब मोरा शादी करा, मैं नहीं जाना। या, दे टुरी तो मूड़ पिरवाए मार। एकदम मुंह एकदम पिरवा मैं नहीं जाना, मैं शादी करा। अरे बाढ़ लेना बेटी, तहूँ बाढ़ लेना वो। दीदी मन के करे तो मोरो करा, मैं नहीं जाना, मैं बाढ़ के जितना समझा वो तैं ह मूड़ पिरवाए पूरा।